करू रे समाधेर रामराव बापू। हा रे बा। चल गो रे, चल गो। चल गो रे भिया। निकळ गो। ये खोरी टांडेन आब तरी आच रोड छ। हा, हा। आज 10 सालेर आंग असे गिटाच र। वा, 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 वा। ये रोड आहे? असे गिटा। तरी ये तांडेवाळेरो आग्रह, हरी महाराजेरो आग्रह तर रामराव बापू आज भंडारे पाव। मुकाम राहत। का? वन जीवाळो मालम र। हा, हा। हा। जरूर। आणि बीड जिल्हा पर रामराव बापूरो घणो विश्वास है। हा। बीड जिल्हावाळ कनाई टाळो कोनी खादे। शाबास। पोरार यात्रा कनाई हुकाया कोनी। हाव। अरे, वो रामराव बापूर पगेती आज लखोपती वेगे रे। हाव रे बा। जे माने, हा, वो आज लखोपती छ, जे माने कोनी वो रोडपती छे। शाबास। वो रामराव बापू जेता भायार बचनेन साकार करेन आये तो, जेता भाया को एक बालक ऐसा भेजूंगा जो नांदेड़ पोवरा बनाएगा। वा, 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 वा। नांदेड सरीको पोवरा बनावाळो एकच रामराव बापूरो सपनो। आज देख रे छा, पोवरा माई असो भव्य कार्यक्रम चालू छे। वा भाई वा। सेवाभायार देवळ, रामराव बापूर देवळ, भक्त निवास, आवडा वास्तु संग्रहालय, नंगारा म्युझियमेर लोकार्पण सोहळा हिदो। अन वो कार्यक्रमेन देशेरो पंतप्रधान नरेंद्र मोदी आयो। हाव नी भिया। रामराव बापूर एक इच्छा र अंतिम। वा, वा। की पोवरान मोदी आई चाय करन। हाव नी। पण मोदी आणून रामराव बापू जिवंत र कोनी रे। ए भिया। असे संत समाजे माईती चलगे। हा। कारण हमारे उत्तम राठोड, हमारे कनेती प्रेम देवाळा असे रेवाळ लोणाळा, भेनोईरे आत्मान शांती मळणू करन 51 रुपयारो बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। करन से अब वय मर्यादेच वाळ छ, थोडा वेळ रामराव बापूर भजन करा। हा, म्हणजे झोक जाग देखन बोला आपण भजन। हा, एक तो हमेन काई ताळमेळ लागे नी, हमेन पब्लिकेर खेळ देखन बोलणू लागछू। किंवा हमारी काई बात है रे नी पाठ करी कुराई, झोक देखन आवाज चालत देखन। कारण ए मीठो मंगाळो रे, मीठो मंगाळो। ए तारगो वाजाळो रे, तारगो वाजाळो। रामराव भायारो अवतार, पोरावाळो। ए सेवा जेता भायार बचनेम को। हा, काई को बा? दिल्ली लावरेती वलटो दळ आय। वा, वा। अन वो दळे भायार आळो रिय। जरूर। पंजाबे भायार अवतार विय। हा, बरं। अन काई काई लोक आज भी केरेत की पंजाबेम सेवाभाया जन्मेवाळो छे। शाबास। पंजाबेर अर्थ कळो कोनी। हा रे भिया। पंजाबेर अर्थ असो छे। कसो? जेर बापेर नाम परसराम। शाबास। जेर पहिलो अक्षर काई आवछ? हा। प। प। याडी नाम पुतळी। हा नी। पहिलो अक्षर काई आवछ? हा। प। प। अन जेर गामे नाम पोहरा। पोहरा। देख। तिन्ही वातेर मेळो, वो पंजाबेम याडी पुतळीर उदरेम 7/7/1935 न पोहरागडेन जन्मेन आयो। वा भाई वा। जन्मेन आयो अन भक्ती किदो। परसराम बापू 18/4/1948 निज धामेन चलगो। जायेर बाद में हा, हा। राम नावे लगा दिलेती घोर। आई बायो भगत बळो पको। जागा झाडे ललदी फेकोनी रा। वा, वा, वा। राम, राम, भाई अवतार। राम, राम, लगा दिलेती घोर। भगत बणाला घेऊन पको। जागा झाडे ललदी फेकोनी रा। रामराव बापू न परसराम बापू टीको लगान चलवो। हा रे बा। 48 मा। जरूर। अन रामराव बापूर भक्ती जागी। हा, हा। भक्ती जागी। शाबास। लक्कडसिंग महाराज गुरु मळो। मळो, मळो। रामराव बापू अन्न त्याग करताणी, हा रे। काजू बदाम दूधे पर जीवन जगरो तो। शाबास। पण काजू बदाम खायेती रामराव बापू शरीर ताजा वे लागो। हा, हा। रामराव बापू चालो तो फरशी दबेल लगी कच। भाई वा, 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 वा। हमार बाप दादा कच। हा रे भ्या। अतरा डीलेम भरागो। हा नी। लक्कडसिंग गुरु मळो। मळो। लक्कडसिंग गुरु को कच। काय रे? रामराव, तुझा वजन वाढला म्हणे, भक्ती करायची असेल तर, हा, क्रोध आणि शरीर हे कंट्रोल मध्ये असल्याशिवाय भक्तीचा साधन होत नाही म्हणे। वा रे वा। रिशेन कमी किदो, हा बरं भैया। शरीरेन कमी किदो। हा बरं। काजू बदाम खायवाळो मनक्या, हा, दी तीन काजू, दी तीन बदामे पण दुधे पण आयुष्य काट लिदो। काटो, काटो। भक्ती जागी। हाव। मारो फेरी गोरमाटी मा। बरं भैया। मन मालम र। हाव। मन आई भायारो पुजारी करच कर। शाबास। पण रामराव बापून, हा, देवळेर मालक कोनी बणाय रे। कारण भजनेबद्दल पांडुरंग गोवर्धन चव्हाण 51 रुपया, बळीराम पेमा राठोड लोणाळा 51 रुपया, अर्जुन गेमा चव्हाण गोळेगाव एंदुरे सामुती, बापुरे भजनेबद्दल 51 रुपयारो बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। हा। पण देवळेर चाबी मळी कोनी। हाव नी भ्या। रामराव बापून रीस आवगी। हाव रे। रीस आवगी। हाव। रामरावेन आवगी रीस। हा। साधू झाला भेटो ढिगार सारा। ए बोल, भाई बोल। रामरावेन आवगी रीस। रामरावेन आवगी रीस। हा, साधू जान बेटो डिगरस। साधू जान बेटो डिगरस। डिगरस जाणताणी बेसगो। अरे बा। डिगरस जान बेसगो, मौन व्रत पालन करेन लागो। शाबास, शाबास। लोकुन मुंडेती बोलेर छोड दिनो। छोडो, छोडो। बोलेनी। हा। लोक जान धोका। हाव रे भैया। तो पेनेती कागदे लक लकन दे लागो। हाव रे बा। अनुष्ठान लगायो। हाव। एके टांगे पर 12-12 घंटा हुबरे क्षमता रामराव बापूम हेगी। जरूर भैया। भक्ती करे लागो। हाव रे। रामराव बापूरो बाप परसराम बापू स्वर्गवास वेगो तो। हाव रे भैया। पण हा, हा। सेवाभायारो काम अपुरो रे जाय। जरूर। परसराम बापू स्वर्गेम रेर बाद में, हा। तम आते यो धानोरा मालम छ, पोरा उमरी रुचेती धानोरा। वो धानोरा कन धाबड़ी करन गाम छ। नोतेर दलिया भगत रा हरी महाराजेती लांबो रो, 1 क्विंटलेरो मनक्या रा। वा, वा, वा। वो परसराम बापूरो चेला रा। जरूर। ओर सप्रेम परसराम बापू को। हा। अन परसराम बापू के लागो, काय रे? साळा दलिया तू मारी वातेन। लोक वागेन पेटा नाकच, हा? अरे भ्या। हा, उडा दे, काई गुण जागे पछ। साधु जान बेटो डिगरस। साधु जान बेटो डिगरस। तम इंग्लिश मीडियम में तमार ऍडमिशन करणू लागच। हा बा, हा बा। आकार बाद में सामळो। हा, काई रे, उडा लेरो जसे। दलिया भगत, दलिया भगत सपनेम परसराम बापू को। हाव भ्या। दलू। हाव। अरे देवळेरो काम रेजार कला। शाबास। अरे गोरमाटीर आसरो छेनी रे। हा, हा। एकी टांडेती देवळ कोनी र। हाव ना भ्या। फक्त पोरानच पत्रेरो बंगला राई। हा, वा। दलिया भगतेन। हाव रे भ्या। परसराम बापू केर बाद में। हाव रे। परबातीरो निकळो जना। ए बोल, बोल। किदो भगत आलोया सनाला। अरे भ्या बोल, बोल, बोल। सलोदारो ले रे वासो, साधु नाला। आंगोळी स्नान करतानी परबाती। हा, हा। दलिया भगत डिग्रसेन चलो। हा रे भ्या। रामराव बापू बेटो तो पलगे। हा रे भ्या। दलिया भगत जानताने हात जोडन नमस्कार कर लीधो। हा, कीधो। धोक लीधो। हाव नी। अन रामराव बापून कच। काई को? बापू। आओ। हा, चालेल। मग चलाय ना जायचो, काय बंद पाड्यावळो छू। हा। आणि येई भजन हम कनाई करानी भेना, तो हाव नी भ्या। गप सामळेन लगे करन बोलेर पाळी छे। नाही तर हमें ना, ई बाई वसू, बाई वसू, हानू कीधी, त्यू कीधो, हानू कीधो, वोच पता होच देर। पण अब से सामळेवाळा से सज्जन छ करन वात बोलेर पाळी छे। करन ए भजने बदल, विश्वनाथ छ काय? की विनायक माणिक राठोड। येळा तांडा, इंद्र सामती 51 रुपया, वसंतपुरा पवार 51 रुपया, हनुमान नगर तांडा आणि भीमराव सकाराम चव्हाण, इंद्र सामुती 51 रुपयारो बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। दलिया भगत जानतानी? हा, हा। रामराव बापून केला, बापू चाल म तोन ले रे। जरूर, जरूर। बापू केला कतर? हाव रे भ्या। बापू पोरान। पोरान। बापू केला दलिया। हा। मेरडाव नगरीन छोड्या रे, अब दुबारा आवनी रे कला। आवनी रे बा। आवनी? हा, हा। आयस नी? हा। आवनी कला। वा, वा। बापू, तोन आचेती ले जाऊ, बलाती ले जाऊ, मनान ले जाऊ, हा। तू हानून आय तो तोन वटान ले जाऊ, हा। पण तोन ले जाऊच म्हणजे ले जाऊच। शाबास। काय वात तार काई जबरी बा? दलिया भगत केला गो बापू, हा। रातेन मार सपनेम परसराम बापू आये तो कला। वा, वा। अन काई को र कला? हा, काई को? मन कोच कला गो, जान वटाडन ला, हा। ओर हातेती कदाळी मारेन लगाड। आई भायारो भयानक मोटो मंदिर हेवाळो छ, भली भली धर्मशाळा हेवाळ छ, मोठे मोठे गेट हेवाळ छ, आणि ई काम ओरे हातेती पूर्ण वेवाळो छ, जान वटाडन ला कला। वा, वा, वा। मारे हातेती? हा। हाव बापू, तारे हाते। जरूर। येर पुरा। हाव। काढो शेला गळे माईती। हाव। अन दल्या भगत एके शेलार तीन गाठ पाळा। वा, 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 वा। कतरी गाठ? तीन गाठ। तीन गाठ। हाव नी भिया। तीन गाठ पाळा को। हाव। अन दल्या भगत केला वो। काई बोल बा? बापू। हाव। जेदन आई भायार देवळ वेजाय। हाव ना बा। पोराम। हा, हा, हा। तराने चालू भजनेबद्दल साहेबराव देव पवार पाटील खोरी तांडा इंदुर सामुती 51 रुपया, रमेश नामदेव पवार वीरे गव्हाण तांडा इंदुर सामुती 51 रुपया और साथोसाथ राजाराम रामधन चव्हाण गोळेगाव तांडा 51 रुपया, एकनाथ भीमा नाईक पवार खोरी तांडा 51 रुपया, बळीराम गेमा राठोड घोपटीच रे? खोपटी। खोपटी तांडा इंदुर सामुती 51 रुपया, सुभाष बाबूराव राठोड गोळेगाव तांडा इंदुर सामुती 51 रुपया, बबन आलू पवार 21 रुपया, रामचंद्र पवार लोणाळा इंदुर सामुती 51 रुपया, गोविंद शेकू राठोड लोणाळा 51 रुपया, विशाल गुलाब राठोड लोणाळा तांडा इंदुर सामुती 51 रुपया और साथोसाथ रामकिशन राठोड गेवराई इंदुर सामुती 101 रुपया, नवनाथ चव्हाण घाट सावळी इंदुर सामुती बापुरे भजनेबद्दल 201 रुपया, पंडित सोमा पवार लोणाळा इंदुर सामुती 51 रुपया, कुंडलिक चव्हाण लोणाळा इंदुर तर्फेती 51 रुपयारो बहुमान और साथोसाथ हा, करण बापुरे भजनेबद्दल सुभाष शंकर पवार, बापुरो मोठो बेटा, आणि गणेश शंकर पवार, नानक्या बेटा, आणि रंगूबाई सुंदर राठोड बेटी आणि शारदाबाई नवनाथ राठोड बेटी, बापेरे आत्मान शांती मळणू करण बापुरे भजनेबद्दल 201 रुपया देणगी दस। धन्यवाद, धन्यवाद। वदन दल्या भगत तीन गाठ पाळा को। हाव रे। बापू। हा। देवळेन कळस लागे वदन। वा वा। म धाबडीती तो पोवरा ताणू लोटांगण घालतो युकला। वा भाई वा। जमीने बाळोडतो आहे। हाव रे भिया। नक्की? हा। तो येर पुराव देख कला बापू। नक्की आहे हो। वा वा। वाईरो मोहन महाराज र माथेम काळ टोपी घालतो तो। हाव नी। काढो माथे माई टोपी, हा। रामराव बापू कन झला दिनो बापू। हा। जेदन आई भायार देवळे कळस लागिये। वा वा। वोदनच माथेम टोपी घाली, वोते ताणू बगर टोपी रे जायु कला। शाबास। अतरा निष्ठावान भगत मळे हो। हाव रे बा। पाछा? हा, हा। रामराव बापू काई कीधो? काई रे बा? डिगर शेती। हाव। पोरान आयो। आयो, आयो। पोरान आयर बाद में। हा, हा। भाईपणारो वाद दावेना। सेवा भायार देवळ तोडना। आवगो। हा। अन आयर बाद में। हा रे। रामराव बापू केला, आप देवळ कुण तोडा रा? हा। आपणे ताब्याम तो देवळ छे, हमेन जेलेम घाल दे कला। जरा दल्या भगत केला, बापू हम तोडा चालला देवळ। हाव नी। तोडीची? हा। हा। शाबास। अरे, दामा पंतेन कलागो, जमानत ले सारू पांडुरंगेन आयर पाळी पडी। हाव रे भिया। अन हम कुंडा के तो हमेन तू छडावाळो छेनी कलागो। हाव नी। तोडा के देवळ। हा। देवळ तोडा के। हो। रामराव बापू टांडन टांड हिंडो। वा वा। जे टांडेम गाडी जायनी वो तो पैदल गो। गो। जद वो कमांडर जायनी वो तो बळद गाडीम लेगे गोरमाटी। वा। टांडन टांड हिंडो गोरमाटी, 5 रुपया, 10 रुपया, 50 रुपया, 100 रुपया चढाय विय। हा। पेटेन खादो कोनी। वा वा। डिलेप कपडा ओढो कोनी। पगेम जोडा घालो कोनी। भूको तरसो रेताळे 1-1 रुपया गोळा किदो। अन रामराव बापू देवळ भांदेर तयारी किदो। वा वा। रामराव जलमेन आयो, देवळेरी कोरारी शोभाला। रामराव जलमेन आयो। प्रेम देवाळा से श्रीराम पाटील, रेवाळ लोणाळा तांडा, हमारे पटल्या सामुती बापुरे भजने बदल 51 रुपया और साथों साथ सुंदर उत्तम राठोड, बापुरो जमाई आणि भाणजो, मामारे आणि ससरेरे आत्मान शांती मळणू करन 101 रुपयारो बहुमान और साथों साथ हमारे बाबूराव राठोड, रेवाळ लोणाळा तांडा, इंदोरे हमारे कनेती प्रेम देवाळा से माऊली सामुती बापुरे भजने बदल 51 रुपयारो बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। तांडो तांड हिंडो। हा, हा। अन काई किदो? अरे बाप। राजा राम गाडीन चालला। दलिया मोहन सोबत लेना। जयपुरे मा गाडी घुमायो। हॅलो। गाडी चलाय राजाराम ड्रायव्हर। हा बापू। बापुरो पहिलो ड्रायव्हर। वा, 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 वा। सोबत मोहन महाराज वाई। जरूर। दुलसिंग महाराज धापडी। हा, हा। अन रामराव बापू। जरूर। गोरमाटीर 1-1, 10-10 रुपया रामराव बापून खाता जमा करन ताणी। हा। गाडी लेन ताणी जयपुरेन गो। शाबास। कशेन? हा, हा, हा। शाबास, देवळ भांदेर ओर तयारी र। हा रे भ्या। अन देवळेर भाटा देखे सब। हा बर। गो जयपुरे। हा, चले गो। जयपुरेन जायेर बाद में। हा, हा। ओदन। हा रे भ्या। जयपुरेम सारी जयपुर हिंडे ओदन। वा, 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 वा। छो सात खदान हिंडे। हा रे भ्या। पण रामराव बापून एकी भाटा पसंद आई कोनी। नाराज वेगो म्हणे। हा रे भ्या। ए भाई, बोलो मत तुम, सांभळो। ओ, बोलच जो। बोलो मत। करन तो म्हणतो ओरडा वटावसा। लोकच बाई मी घर का बदनाम। असं तर नाही ना। हा। गोळ घाली गुलीच कधी। हा। हा। आंगाडीती सताती चली यारी छो। वा रे वा। सीता वेनताणी रावणेन मराई। द्रौपदा वेनताणी दुर्योधनेन मराई। हा। मर्यामा हेनताणी एवढी सेवाभायान हाते माईती गमाई। हा। अब ये है ना आपल्याला गमारी जाते ती। अरे बापरे। वो पीछे पछ आंगाडीती। हा बा। लारो छोडरी कोनी पण। छोडे नी हो। मनक्यार कस काढे सोय छोडे नी। हा नी। हा। अन आची एकी बात रे नी होत। नाही आहे बाबा। आवडा देवेर भजन चालू रोज काई आची बात कर रही है वो। हा? ए, काई आचो भजन चालूच बाई, सांभळे बाई, हानू थोडा कचो। हा। किंवा आता ध्यान थोडा रचो। हा, कच। मग घरेर बात चालू रही। काई? या पंची शांतीर बोडीच काई आहे। वनज वेन न दाळू ये, वनज वेन न दाळू। हा। मार काई वसवत जन्ना तेरे तीर करते आधी घाल दिनी लोकूर घरेन लुडीन मोकळा चोकळ वेगी। वा, वा। घरही वशी ना तही वशी। हा रे भ्या। हे? से नासोडा करून मेल दिनी तरी कच बरोबर। सांगलो तसे। हा। सुरेश भजन चालू। हा, मग तमार सांगू का? हुसळो, पण तमार से वतर काढून मेल तुझू बस। हा। दर्शक सांभळो, देवेर भजन चालू। हेडो। हा, हा। अन देखो। देखो भैया। भाटा पसंद आयो कोनी? हा, हा। पचा। औ। दन डुबी चलवो। हा, बरोबर। वदा। हा। माने मना राजा रवेला। किदे लागा बुगा। पसंद कोनी आय। जरूर, जरूर। अन रामराव बापू कच। काई बाबा? कुआ हुरा सेवा तारी, तारी ना सारी कुआ। ओदा लाजेम जान सोगो, नाराज मनेती। हमने भजनेबद्दल राठोड शेषराव राहणार बाबीकर इंदुरे सामुती 51 रुपया, साहेबराव धेनू राठोड मोहाचा मळा 51 रुपया, भगवान किसन पवार जातेगाव 51 रुपया, राजू फुला राठोड तालखेड 51 रुपया, शिवाजी धोंडीराम राठोड, हा, लोणाळा, लोणाळा, ए बंधू सामुती 11 रुपया। आकाश महाराज सब मंदिरे महाराज जोड छ। जगदंबान ओर का जोड का छेनी, कारण काई काई छ? कुण विचारो ई प्रश्न? हा।